एक गुरु, एक सेलो होता। अरे। जको भाई हम फरता फरता आया रा एक गांव में। अरे। वण गांव में कांई के हाले पोपा बाई रो राज हाले। अरे। वण गांव में पोपा बाई रो राज हाले जको वटे हमें किला रा ही टको न हैंग एक ही भा। अरे। वटे थोड़ा दिन गुरु सेलो रिया, सेला ने मेलियो सामान लेवा। के हाग रो किला रा पूछियो के 1 टको। मिठाई रो किला रो पूछियो के 1 टको। वो हैंग चीजो है के बस एक ही भाव में हाले। सेले मन में होसियो, अटे आपे रहता हों। अरे। तो आपरे जलसा है। जको वणे जैन गुरु महाराज ने कियो, अरे। बापसी, हाँ। आपे अटे पा रहता हों के, तो आपरे के जलसा ही जलसा है। तो के गुरु महाराज की सेला ने, सेला, ओ पोपा बाई रो राज है अटे। अटे नी रहणो आपरे। तो के ना बापसी, मु तो मारे अटी रू। थारे जाणो वे तो थे जाओ पा बीजे, मु तो अटी रू। अरे। तो भाई बापसी कियो, कोई कोनी। थू के थारो मन भरीजे जरा पसे पो आवीजे थू। सेला थारे कोई भीड़ पड़े के, जे थू मने मन ती याद करजे। अरे। तो के हो बापसी। सेले मन में विचार कीधो, मेरे पोपा बाई रे राज में बापसी रे काव जरूरत पड़ी। ऊपर तो खाओ पीओ मजा करो, जलसा करो। हमें यो कहे, वो सेलो तो खाए, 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 हकरो, हकरो, ठोके, ठोके, ऊपर एकदम पाड़िया वे जड़। ओहो। हमें हेठो एक दन हुओ, हेठा रे घर में हुई सोरी। हाँ। सोरी हुई जो मैं वटे पोपा बाई ने लाया वटे। वटे के मां तो के घर में सोरी हुई, सोर कोण है अण गांव में, तो पकड़े ने बतावो। जरा पोपा बाई हमां भेळा कीधा। तो भींत रे में भी सोर गई, वटे कासी भींत होती। तो भींत तोड़े ने सोर में जाइन सोरी कईन पासो बारे आयो, तो एक गलको पड़ी। जको में हैंगवान वण गलका में भी काढ़े वा पोपा बाई। कि जको वण गलका में अटकी जी, वो वही सोर। अरे। जको वने सजा दी हो सोर ने। हमें हैंगवानी वण गलका में भी काढ़ी है, पण वो गलको तो मोटो जको वे गलका में भी हैंग तो आराम थी निकले। पोपा बाई की ओई सोर नी, ओई सोर नी, ओई सोर नी। जदे तो कियो के, कणी कियो के एक गांव में एक महाराज है। एवो के कोई खाए खाए जाता मोतो पाड़े वे जड़ उड़े वने लावो देखवानी। हमें वण सेला ने कियो के हालो थाने के पोपा बाई बोलावे। वणे जाणी और कोई इनाम इनाम देता भाई पोपा बाई। कोई काम वी गई। हमें आइयो वटे। वटे आवे की काम बोलो हुकम, क्यां बोलाया मने? तो के भाई अण गलका रे में निकल। मैं न सोरी के उड़ी जो ठा पाड़ो के सोर कोण है? हमें वो सेला ने वाली वण गलका में भी में। तो वो दादी तो गिन पो अटकोण। अटकोण जरा हैंगे कियो के ओई से सोर, ओई से सोर। हमें यहाँ कहीं पोपा बाई कियो के सोर ओई से के। फांसी सड़ावो नी, बस। हमें फांसी सड़ाई जो फांसी में सड़ावो कन हैंग गाम रा भेळा हुआ न सेला न तो पगरखा री माला न हाड़ा पैरा न पूरा गाम में फेरवियो। फेरवे न पछे कियो के हमें फांसी सड़ावो। वणे पछे दिल थी है जो याद आई जो, अरे वणे याद आयो। वणे गुरु महाराज किन गया था कि थां के भीड़ पड़े तो मने याद करजे। वणे याद आई, वणे में गुरु महाराज ने याद कीधे। अरे। गुरु महाराज कियो कला तो हुई परी सेला में। मैं कीकरी कह वसावणो तो पड़ी। यहाँ गुरुजी महाराज आया वटे। वटे आया जरा सेला ने कियो के सेला, मैं थने कियो कोन तो अटे मती रे, पर थू मारी एक बात नी माने। तो के हमें बापसी कीकर करो, तो हमें इयो करो। अन फांसी हारू अबे लड़ी जो। अरे। थू मने पटकजे, मूं थने पटकूं। हमें बई इयो कन हीकोणा। अरे। हीकोणा जको हमें बई लड़ीजणा मोड़िया गुरु न सेलो। घड़ीक तो गुरुजी हेठे रे न घड़ीक सेलो हेठे रे। लड़ीजता, लड़ीजता पोपा बाई पूछी, भाई थे लड़ीजो कियो? काणा रो लड़ीजो? तो के भाई बात है इयो, कि जको फांसी सड़े, वो अण गाम रो राज करे। हाय? हाँ। पोपा बाई की अण गाम रो राज तो मूं करूं। थे कोई फांसी नी सड़नो। मूं खुद फांसी सड़। तो बा सड़ी फांसी। सेला न गुरुजी तो वटा थी करता ही पगरखा हाथ में हो रहा रही जो। आगे ही आई है वटा थी। धन्यवाद सा, और चुटकुला आपने अच्छो लागो वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो, मारे चैनल ने सब्सक्राइब करजो। धन्यवाद सा।